मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। बोल मधुआ बोलते हुए का कइले बोल मधुआ बोलते हुए का कइले बोल मधुआ बोलते हुए का कइले हमरे यार संग फरार भइले। बोल मधुआ बोल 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 मधुआ बोलते हुए का कइले बोल मधुआ बोलते हुए का कइले। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। बोल मधुआ बोलते हुए का डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। हम नाही बुझनी तकतरालू हंसे के धोखा कर दिहलू तू यारवा से फंस के धोखा कर दिहलू तू यारवा से फंस के हम नाही बुझनी तकतरालू हंसे के धोखा कर दिहले रे यारवा से फंस के हर एक झरो खा पापा गइले मौका हर एक झरो खा पापा गइले मौका गम के सितम ते हो गम के सितम ते हो गम के सितम ते हो डा गइले। बोल मधुआ बोल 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 मधुआ बोलते हुए का कइले बोल मधुआ बोलते हुए का कइले हमरे यार संग फरार भइले। बोल मधुआ बोलते हुए का कइले बोल मधुआ बोलते हुए का कइले। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। बोल मधुआ बोलते हुए का डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। करा संगे नाही रहबे ते खुसारे राहुल राजा धानी से गइले जेलुसरे राहुल राजा धानी से गइले जेलुसरे करा संगे नाही रहबे ते खुसारे राहुल मुना से जे गइले तेरुसरे अहमित आशिक करोड़ो बतियाई पूछे अब हमार जिंदगी रे कट जाई छूछे। बोल कौन माजा बोल कौन माजा बोल कौन माजा दोसरा से पहिले। बोल मधुआ बोल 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 मधुआ बोलते हुए का कइले बोल मधुआ बोलते हुए का कइले हमरे यार संग फरार भइले। बोल मधुआ बोलते हुए का कइले बोल मधुआ बोलते हुए का कइले। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।